अच्छा ठीक है। लो ହଁ କଥନ କା କହୁଥିଲ କା ତନ କା କରିବ কিছু নাই কথନ খରିକିନା ଟିକେ ରହିଥିଲି ठीक है। ଖାର ନ নাই কথନ না খাଇବା ତ କେତେ ଲେଖା ହଉଛି ইনা কে না সে বলছি আমার ভাই কে উঠতে সে বলে আচ্ছা। খাইছি না আর মই তো বল খরিকিনা মাই আমার হাত কেন খাই যে কথাটা পଚାରିବି ନା হ্যাঁ আচ্ছা। কুহ ତମର ଘରେ କିଏ ଅଛନ୍ ঘরে তো কি রে না গো সবিটা গড়ি যাইছন ଆଜି ଫେର ଜାଣିଛୁ ନା ଆଜି ଫେର ହୋଲି এইবু আজি হোলি কে তুমি মতে নাই মুখো বলে কে নি আসবো সে ସେଇଦିନ ଫେର ପଡ଼ି ଯାଣ ସେ ଆମ ଗସ୍ତ ତାନେ କାନପୁର ନାଇଁ ଯାଉ ନାଇଁ ପଇସା ପତ୍ର କିଛି ନାହିଁ ଦେବା ହଁ କାମ କରବ ଯାଇ ଭଲ ବୁଝିବା କାମ ପଇସା ପତ୍ର ବି ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ତାନେ ଯାଇ କାଁ ବନୁ ଛଡା ହାଲ ଖାତା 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 ମୋର ମା ବୋନିଂ ଆଇ ହୋଟା ହଁ ତ ଇଦାର ବୋନିଂ ଆସି ହଁ କାଁ କରୁଛି ତାର ତାର ଦେଖମା সে আমগো স্থল কি ঠিক আছে আসো মুই ইয়ারু গড়ুরে ধরিকি যাউছে ঝাড়া যাউছে বলবি না ঘরে ঠিক আছে কথা ন যাউছে ହଁ ହଁ ଧନ ବାଏ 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 ଠିକ ଅଛି ବାଏ ठीक है। ପ୍ରଭୁ ହାତ ଆମ ମାଲ ଖାଇଯିବ ହେନ୍ ଗାଇବ ହଁ ମୋର ବହନ ଆମେ ମା ଗାଁ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ନାହିଁ ସୁନ୍ଦର ଦିଶୁ ଆମ ଛାଡ଼ି ସେ ଗାଁ ପିଲାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ତ କଥା ଲାଗୁଛି তোমার বহন সম্মান হওয়া তোমার বহন কেনতা अब हेटा छाड़ से हम तोले भेट छोड़ के हेटा चल देखमा जाऊं দেখমা चल चल जाई देबो जाई दो যাই দো যাই দো যাই দো देखलू हड़ा गला नो चटकन पीटी जी देखले के चटकन पीटबू जी जाऊ जाऊ গাধু তোর বহন কাহি যাউজি হ্যাঁ বরে একটু যাও তো খাতা মাচা बोलो কাহিনী বলে কি সে মনে আমগো তোর গাড়ি বলেন না বর্তন কোল্টে লোক আসি তো হ্যালো हां तो ना তোরা কেন আছো তুমি तो मैं आम गस्तले কাই যে কেন ফেলা আছো आमको यारे फल गासो ও হো যাউছে দিনারো आसो आसो जल्दी आसो दिल बिल प्यार व्यार मैं क्या जानू रे दिल बिल प्यार व्यार मैं क्या जानू रे जानी छे मुई एती जानी छे কি হরে ধরো তোমরা কি জানো তো হ্যাঁ বসে আমি তোমার তো বললি মই কা করি তোমার তো গুড় পড়ি গেল আমি পড়ি গলি মোর গুড় তো তলে দিলা তোমার কেন গুড় পাই নাই মুলাই জানি অলগা কানা পাই দিবা মোর গুড় তলে দিলা আর সব ছাড়ো 400 করে দিও আসো ধনো ये बहुत दिन को मिस कर दी धनो ওই দিন কথা না
ओ हल्ला हल्ला होली ना माखो का काली मुखा मुखा दे वाला तुम होली आसो इने बसो माखो मा चलो चलो तुम से फेवरेट कलर आई मिली सत्य का काहे का कलर गुलाबी राइन तो ना माखो ते मुखा देखो ठीक है मुखो आज ही पूरा पूरी हला आज मैं टी मुखा में मखो को से चिके देला तो मुहे नहीं लगी अटक लगावी है मखो मखो बैगन दोनों ते का कोनो तुम हिंदी करो मत मखाबा तो कहते प्यार से मखाली होली सिंदूर में मखाली आ तो मत हिंदी करो मखाबा सॉरी कथा ना देखो जी होगा तू हां देखो जे कैन पिलार से होली माखू जी हमें बोल पालो हमको लाइन नहीं देला हां जे तमे फैन से कथा कहलो का से बोलपा कथा ये ये हमको जन पीटू सुनो जन पीटी हेता गाड़ी छोड़ो यहाँ चाल हता प्यार गाड़ी छोड़ो यहाँ चाल साले से उड़ा दूंगा एक धनो आ तुम केनता तुम हाथी रे केना देछे तुम चुमाड़ी मैं नहीं करती कथा ना तुम देला मैं दे अरे थोड़ा सा आगे कहना मार आसो माला आसो बसा बैगन हेलो हेलो अब फैन से मोर बहन तो मैं लागलो अब हटा आए नहीं पिटिया था तुम बैगन और मार लेके आ अब नहीं माल बोल